ताज तकबाल आया पंहिंजी मंज़िल हैदराबाद है। सॼी सिंध में अॼु हर तलके सतह ते एहतजाज थी रहियो आहे। ये जेको पाकिस्तान पीपुल्स पार्टी पंहिंजे इक़्तिदार ऐं पंहिंजे एहतिसाब खां बचण लाइ सिंध जो सौदो कयो आहे। सिंध जूं ज़मीनूं, सिंध जो समुंड, सिंध जी मादनी वसीला, पर वॾे में वॾो ही सिंधू दरिया जो सौदो कयो आहे। असां सम्झूं पिया त इहो देसी दलाल, इहो गद्दारनि खे सिंध जो आवाम खे जॾहिं बि ललकार आई आहे तो सनम आई आहे। उन करे मुख़्तलिफ़ सियासी जमायतूं सभिनी जिन जा दोस्त आया आहिनि, JUI जा आया आहिनि कारकुन, जनरल पार्टी जा ॿिया दोस्त, सभिनी खे भलीकार चवंदे गुज़ारिश था करियूं त हीअ डिघी जिदोजहद आहे जंहिंमें एहतजाज जो सिलसिलो शुरू थियो आहे। 2 महीननि खां वठी मुसलसल सॼी सिंध में हली रहियो आहियां। मुख़्तलिफ़ आबादगारनि जा इतिहाद, अदीब, सियासी माण्हू निकिता आहियूं। पाण इन लाइ निकिता आहियूं त ही जेके तव्हांजा सिंध असेंबलीअ में, क़ौमी असेंबलीअ में ऐं सेनेट में क़ौमी गैरत खां वांझियल MPA, MNA, वज़ीर, वज़ीर आला, सदर सभु सिंधू दरिया विकिणण जो फ़ैसिलो कयो आहे। हू जेको पुट अथसि उन 6वीं तरमीम में सिंध खे आइनी ग़ुलाम कयो आहे ऐं हिन सिंधू दरिया जो प्रिंस सौदो कयो आहे। सभिनी ते लांतूं विझण अॻिते वधो। इन्हनि जे टीवीअ ते कूड़नि बयाननि ते न हलो। इंशाअल्लाह पंहिंजी हीअ मुसलसल जिदोजहद, ही हज़ारे सालनि खां वांदड़ रही असांजी सिंधू दरिया, इन जा वारिस अञा चीअर आहिनि। इनखे बचाईंदासूं ऐं इनखे नीलाम थियण न ॾींदासूं। महिरबानी थी